गोलकोंडा प्रपंच सायमा नाम छ जो गोलकोंडा मा आज एक दरवाजा, बंजारा दरवाजा कन घालेच कनन कतो एक जंगी भंगी जो प्रपंचमेन भारत देशमेमा रोडलु, रवाणा संस्था అండ్ నిత్యావసర వస్తువులు సరఫరా कीदे जकोन ई गोरमाटी जातेमा एक राजु भी छ। ओ राजु नाम पृथ्वीराज चौहान। पृथ्वीराज चौहान कन कतो आपणे जाते गुरिंची तम मालम करलो भिया। गोरमाटी जातेमा चौहान, राठोड, पमार ई अब्ब पुट्टी जकोन कोनी। पूर्वमा आपणे दादी दादा सेवालाल महाराज कोनी, ओर आंगेर कन्नाईको एक 1000 संवत्सराल गोरमाटी जात कन्नाई पैदा हुई सको। सिंधु नागरिकता कन जन्नाती ई राठोड, ई पमार, ई जाधव, ई वडत्या करन आपण जन्नाती केरेचा। ई कायको एक 100 वर्ष, 2 वर्ष हेट पुट्टी जकोन कोनी, जातेन बिगड़ेर छे। तम जातेन बिगड़ो केले जो आपणेर समाजमेन बिगड़ गे जू रच।